नवरात्रि देवी गीत के बात आवे आ ओइजा पवन सिंह के नाम ना आवे ऐसा हो नहीं के सकत। बात तो सही है। ई शेर जब हारमोनिया लेके अब बैठ के देवी गीत गा दे तो सबके दिल जीत ले। ना भाई तहनी लोग के खुद सुन लो। चम चम चमकेला न चुनरी लागतारी माई मोरी सोनरी। पहले तो सैल्यूट करे के मन करता वो राइटर के जे भाई एक गाना के लिखले बा। भाई का कमाल के गाना बा। लागतारी माई मोरी सोनरी सूरज किरनियो लजा गइली शर्मा गइली। गाना के तो जवाब नहीं के भाई। देवी गीत बने के चाहिए भोजपुरी इंडस्ट्री में तो ऐसन। ये बड़ी अच्छी बात कही आप। और का कमाल के वीडियो शूट कइल गइल बा। वीडियो में इस्तेमाल कइल माँ दुर्गा के मूर्ति के देखल भाई। मतलब लागता कि माँ दुर्गा हंसत तारी मुस्कुरात तारी और माँ दुर्गा खुश बाड़ी की वाह का प्यार से स्वागत कैले हमार भक्त। और पवन सिंह और चांदनी सिंह का प्यार से मैया के आगमन के गुहार लगैलन लो। मुसुके मुसुके रुनुकी झुनुकी हमर दुलारी मायरिया गइली। मतलब एक गाना में कौनो चीज के कमी नहीं के भाई। इतना प्यारा लिरिक्स लिखे खाती मतलब रोशन सिंह विश्वास के दिल से सैल्यूट करे के मन करता भाई। जिंदगी जुड़ाइल पाई माई दर्शन के रोशन विश्वास प्रियांशु पवन के। और बात म्यूजिक के आवे तक का कमाल के प्रियांशु सिंह एक गाना में म्यूजिक दिले बाड़े। मतलब गाना में कोनो प्रकार के कमी नहीं के भाई कि हमर दुलारी मायरिया गइली। और चौंकाने वाली खबर ई बा भाई कि ई गाना भाई यूट्यूब पर ट्रेंड करता। मेन सेक्शन में 3 नंबर पर ट्रेंड करता यूट्यूब पर। बाकी हमारे वीडियो अच्छा लगल भाई तब वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करी हलो चैनल के। ठोक लीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए।